ईशाने परिचराय पतये नमो नमः वंचते परिवंचते अस्तानये नमो नमो निसंज्ञाये सुधिमते तस्करापतये नमो नमः श्रीरायुभ्यो सवयोभ्यो मुष्कसापतये नमो नमः ससदभयो नक्तजारभयो विकृतापतये नमो नमः उसीसिने कीचराय कुरञ्जनं पतये नमो नमः सुसदभयो धमायसनो नमो नमः वो नमो नमः यास्तसदभयो स्वसदभयो नमो नमो विष्णुतभयो नमो नमः शपथेभ्यो जगत्सभ्यो नमो नमः स्वयंभ्यो आसीनेभ्यो नमो नमो नमस्तेभ्यो नमस्तेभ्यो नमो नमः सवाभ्याभ्यो नमो नमः सवेभ्यो सवाभ्यो नमो नमः आव्याधिभ्यो विविधभ्यो नमो नमः उगणाभ्यस्यादिभ्यो नमो नमो गणेभ्यः गणपतिभ्यो नमो नमो वातेभ्यो वात्पतिभ्यो नमो नमो गृहेभ्यो गृहसभ्यो नमो नमो वीरेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यो नमो नमो रथिभ्यो आरथेभ्यो नमो नमः क्षत्रिभ्यो संगृहीतभ्यो नमो नमो महद्भ्यो नमो नमस्तेभ्यो रथकारेभ्यो नमो नमः कुलाभ्यस्यो नमो नमो निषादेभ्यः पुंस्केभ्यो नमो नमः स्वादिभ्यो मृगेभ्यो नमो नमः सभ्याभ्यः सपदिभ्यो नमो नमो भवाय च रुद्रवाय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलाय च स्थितिकण्ठाय च नमः कर्पणदिने च वायुपकेशाय च नमः सहस्रच्छाय च सकलगणे च नमो गिरिशाय च श्रीविष्टाय च नमो विष्णुमाय च सुमते च नमो हसुराय च वामनाय च नमो बृहते च वसिष्ठसे च नमो हृदाय च सपृथे च नमो गंगाय च प्रथमाय च मम आस्वे च जिराय च नमः सेभ्याय च सेभ्याय च उग्राय च वस्वनाय च नमो नद्याय च द्वीपाय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमो पूर्वजाय च प्रजाय च नमो